जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के 30 स्टूडेंट यूक्रेन ले लौटिस, रोमानिया, पोलैंड अउ हंगरी के रास्ता ले होइस हे वापसी। छत्तीसगढ़ सदन म कुछ देर रोके के बाद करे गइस रवाना। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय कॉलेज म क्षमता ले ज्यादा परीक्षा फॉर्म, अब प्राइवेट के सेंटर बदलही। बैठक के आयोजन म छत्तीसगढ़ राज्य के 27 कृषि विज्ञान केंद्र म प्रदर्शन लगाइस, फसल म गौमूत्र के करही ट्रायल। यूक्रेन के चेर्निहिव म भीषण रूसी हमला, 33 सिविलियंस के मौत, 18 घायल। 50 ले ज्यादा रूसी दिग्गज ल कोनो नइ मिलही अमेरिका के वीजा, बाइडेन के बड़ा फैसला। भारत श्रीलंका के बीच टेस्ट सीरीज के पहला मैच होही, ये विराट कोहली के 100वां टेस्ट होही। ऑस्ट्रेलिया पाकिस्तान म 24 साल बाद टेस्ट खेले जाही, ये मैच रावलपिंडी में खेले जाही। PM Narendra Modi Energy for Sustainable Growth theme बर होए वाले वेबिनार ला आज करही संबोधित। चारा घोटाला मामला म जेल म रही लालू या बेल ले आही बाहर, फैसला होही कल। राजस्थान के मुख्यमंत्री के ऐलान, नवा जिला के गठन बर बनही कमेटी, कहिन केंद्र 19,000 करोड़ कम देत हवे। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।